कभी भी सुनाओ साथ हो। उसका मुखड़ा कैसा है? हैं? वो विजय बघेल वाला गाना है क्या? हाँ, नहीं, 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 लक्ष्मण, स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया। अच्छा। मोर संग चलो। अच्छा, अच्छा। मोर संग म सुताव जी, मोर संग म सुताव गा। अरे परे हपटे मन, मोर संग म सुताव गा। क्या गा रहे हो यार? सरगम बोले, उसको सुनाओ, सरगम को। आयो नहीं घनश्याम, हाँ। घनश्याम, वाह। घनश्याम, सास साम लम्मा तेरम। रुको, ये आँख बंद करके क्यों गा रहे हो? ये दर्शक का दर्द मुझे देखा नहीं जाता। ओ, गाओ, गाओ, गाओ। आयो नहीं घनश्याम, ओए लंबी जुदाई, चार दिनों का और अब खैर आयो नहीं घनश्याम। चुकुर धुम, चुकुर धुम, चुकुर धुम। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। मुन्नी। ए, घनश्याम से आगे बढ़ोगे कि नहीं बढ़ोगे? अरे, घनश्याम नहीं आया तब तो मुन्नी आया क्या? नहीं, ठीक है, बीट तो मालूम है, सुर मालूम है आपको, कलाकार तो एक नंबर हो, लेकिन जनरल नॉलेज का जो रोल है, शब्द है, हम प्रश्न पूछेंगे, उसका उत्तर दोगे तो फिल्म में काम कर लोगे? जी, जी। चकरी बनने आता है? ए, चकरी? बिहाव करबे चकरी? अरे बाबा, हम कभू बाप पुरखा लोग लइका नहीं होगा। अरे, ऐसी डायलॉग बोलोगे क्या फिल्म में? नहीं, ये सब नहीं चलेगा। अच्छा, ये बताओ, ये नारी शक्ति है, तो पुरुष क्या है? सहन शक्ति। अरे, पास हो जाओगे जनरल मन में पहला लड्डू फूटा। अच्छा, हमारे देश में वो कौन सा गेट है जो बहुत प्रसिद्ध है? कोलगेट। ये भी उत्तर सही है। मन में दूसरा लड्डू फूटा। अच्छा, हमारे छत्तीसगढ़ को धान का कटोरा कहते हैं, कोई एक आध अच्छा धान का नाम जानते हो? सावधान। अरे, ये भी ठीक है। और ये बताओ, एक तालाब है, तालाब में खंभा है, खंभा में कुकड़ी बैठी है, अंडा देगा तो गिरना नहीं चाहिए। नहीं गिरेगा, नहीं गिरेगा। कैसे नहीं गिरेगा? नहीं गिरेगा, नहीं। अरे गिरेगा ना यार। अरे कुकरी चड्डी पहना है ना यार। अच्छा, चलो पास हो जाओगे। देखो हमारे फिल्म में एक पत्नी वाला रोल है, जी। एक पति वाला रोल है। हाँ। इसको अगर करके दिखाओगे तो फिल्म में काम मिल जाएगा। अरे पति पत्नी का एक दो महीना रिहर्सल कर लेते हैं। ए, एक दो महीने में फिल्म ऐसे टाकीज में बन के लग जाता है। अच्छा, अच्छा। अभी करना पड़ेगा। ले, ले, ले। चलो हम पति बन के आपको बता रहे हैं, पत्नी के रोल करो। ले, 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 ले बोल गुड़िया के पापा। सुन वो गुड़िया के माँ, जब ले मैं बिहाव करके लाने हंव वो, एक झन गुड्डी के पापा बने सुख दे, एक दू झन गुड्डू के आसा रहिस तेला पूरा नहीं करे पगली। अई का, तोर भरोसा रहिते ते एक ठन बेटी के बाप घलोक नहीं बनते गुड़िया पापा। बंद करो यार, ऐसी क्या बात बोलोगे? तुम्हारे जैसे ही कलाकार हमारे छत्तीसगढ़ के कला जगत को बदनाम कर दिए हैं। कुछ भी गीत संगीत सुनाना, कुछ भी डायलॉग बोल देना। ये बताओ, इसके पहले आप क्या करते थे? रोपा लगाने जाते थे। नहीं, रो मत। नहीं रो मत। तो गांव में जाओ, रोपा ही लगाओ। मैं तो झिल्ली मिल जाते, फिर तोर मुख ल झन देखतेंव। एक बार जोरदार ताली।